झोरा लाहूँ खउवा। तहन मैं खाहूँ ना। नहीं, मैं खाहूँ। जल्दी से लाबे। बहुत जल्दी हो रे मोर लइका। टाटा पापा। टाटा बेटी। बाय पापा। अरे वाह संगवारी हो, अरे मैं तो लइका मन ला बता के निकल गेंव यार कि ममता, किशन, मैं तुंहर बर माल लाय बर जात हूँ बेटा करके, लेकिन मैं जांव ते जांव, कइसे लेके के जांव संगवारी हो? अरे जाय बर यार मोर हिम्मत नइ होत हे, आगे डहर चले बर मोर कदम नइ उसलत हे। हाँ, पर ए गाँव में मोर एक झन संगवारी दिलीप नाम के, अगर मैं ओ लड़का ले चल कहूँ ना, ते मोर साथ में जरूर जाही। काबर ओ लड़का मोर घर में रथे अउ बनी मजूरी करथे, अगर चल कहूँ ते मोर साथ में जरूर जाही। लेकिन मैं तो एक झन नइ जांव यार, अरे जाय बर मोर हिम्मत नइ होत हे। अरे नइ जांव मैं एके झन, अरे नइ जांव मैं एके झन, बाइला मोर। हाय मोर जिउरा ह डर्राथे उहाँ जाय बर। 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 अरे ए दिलीप, अरे हवस गा? लगथे, मोला सरपंच भैया आवाज लगाथे तइसे लगथे। थोड़े भी बहिरी में निकल के देखना चाहिए। अरे ए दिलीप। पाँव परत हों भैया, पाँव परत हों गा। अरे खुशी रह बाबू, खुशी रह गा। अइसे का काम पड़ गे, मोला आवाज लगावत हस गा? दिलीप राम, अरे मैं तोर करा एक बहुत बड़े खास काम लेके आत हों मोर भाई। अगर ते मोर बात ला मान जाते ना, हाँ। बहुत ज्यादा अच्छा रहिसे भैया। अइसे का बात हे भैया? दिलीप राम, हाँ। अरे बात तो मैं सपना में नइ सोचे रहेंव मोर भाई रे, लेकिन का करबे गा, आज लइका मन सामने में लान के खड़े कर दिन मोर भाई। जे बात ला ते सपना में नइ सोचे रहे, हाँ मोर भैया। तेला लइका मन सामने में लान के खड़े कर दिन। सामने में लान के खड़े कर दिन। अइसे का बात हे भैया? दिलीप राम, हाँ भैया। लइका मन के कहना हे मोर भाई, बाबूजी, हमर बर ते कोई करा ले माँ ला ले करके भैया। लइका मन के विचार हे कि कोई कर ले माँ खोज के ला ले कहिके। हाँ, दिलीप। लेकिन तोर का विचार हे भैया? वइसे तो विचार मोर नइ रिहिसे मोर भाई रे। हाँ। लेकिन बहुत सोच के देखेंव ते सही बात हे गा। आज वो लइका मन के माँ आतिस दिलीप, आज माँ के साथ साथ में काम बुता ल सीखतिन अउ माँ के संस्कार पातिन मोर भाई। सही बात हे भैया। अउ उही आशा लगा के तोर करा हों गा। काबर दिलीप 17 जगह के उठइया बइठइया हे, हो सकथे ओकर पता में कोई जगह लड़की होही का करके मैं हा तोरे करा आय हों भैया। लड़की के बात करे भैया। हाँ दिलीप। लड़की के पता मोर करा हे। अरे तोर पता में लड़की हे? हाँ। अरे वो कोन गाँव हे मोर भाई? भैया, हमला जाना पड़ही ग्राम चिचबोड़। चिचबोड़? हाँ। वहाँ लड़की पता चले हे? हाँ भैया। ये बता दिलीप, अउ वहाँ तोर जान पहचान के रथे गा? वो गाँव में मोर भांटो रथे, भांटो। अच्छा, वो गाँव में तोर भांटो भी रथे? हाँ। अरे यार, उस में तो हमर काम बिल्कुल खास से जम हे। हाँ। टाइम निकल हे मोर भाई, चल तत्काल निकल चल। ले चल भैया, चल। चल भैया, चल यार, चल। लीम के डंगाली चढ़े करे लगे ना। झगवा कर पानी हट गे, पूरे बैठे किसान। तेरी खाता का मोह, कैसे बचाऊं परान? संगवारी का मोह, कैसे बचाऊं परान? लीम के डंगाली चढ़े करे लगे ना। झगवा कर पानी हट गे, पूरे बैठे किसान। ए विधाता का मोह, कैसे बचाऊं परान? संगवारी का मोह, कैसे बचाऊं परान? ए भैया, हाँ, दिलीप। ए पहुंच गेन ग्राम चिचबोड़। अच्छा, इही गाँव हरे गा? हाँ। अरे ए दिलीप राम। ओए। अरे ते तो मोला अइसे शॉर्टकट रास्ता में लाय मोर भाई। अरे एकदम जल्दी पहुंचा देस गा। हाँ भैया, अउ इही घर हरे मोर भांटो घर। इही घर हरे तोर भांटो घर? हाँ। अरे ए दिलीप। ओए। अरे तोर भांटो घर तो अति सुंदर हे यार कि मैं बता नइ सकों। हाँ भैया। एक काम कर, आवाज लगा के देख, तोर भांटो घर में हे नहीं हे तो फिर पता चल जाही। ले ठीक हे, आवाज लगा के देखथंव। ए भांटो, ए भांटो, भांटो। अरे कोन अस जी? मैं दिलीप हरों, दिलीप। अच्छा, सारा हरस का रे? हाव, हाव। चला भीतरी डहन आ। ले आवत हों। पाँव परत हों भाटो। ए भाटो, हाँ। मैं तुँहर घर काबर आए हों जानत हस? अरे मोला पता नहीं हे यार, काबर आए हस जी। वाह, ते हा रविवार के दिन बालोद में बताए हस, तेकर बर आए हों गा। अरे मोला भुला गे हे ता। भुला गे हे? हाँ। वाह, तुँहर गांव में बइठे टूरी हे केहे हस, तेकर बर आए हों गा। अच्छा, बइठे वाले टूरी कथस रे? हाँ। हे ना, हमर गांव में बहुत अकन हे बइठे वाले। बहुत अकन हे, तब ले कति अकन हे? आगू डहन देख, पूरा चारों मुड़ा देख, पूरा बइठेच वाला। मैं हा अइसन बइठइया नइ कहत हों। ए मन ह बइठे बइठे हे, फेर बिना पानी के बइठे। अइसन बइठइया नइ कहत हों भाटो। काकरो बिहाव हो जाए रथे, अउ बिहाव के बाद तलाक हो जाए रथे, अउ ओ ह मइके में आके बइठे रथे, ओइसन बइठइया कथों गा। अच्छा, हे ना, ओसनो वाले हे। ओइसनो वाले हे। हाँ। त काकर घर हे? ते ह एक काम कर। का काम? अइसे सीधा जा। अइसे सीधा? बस आगूच में हे। त ए भाटो, उकर घर के लड़की रहय चाहे लड़का रहय, उकर नाम पता बता ना गा। टूरी के भाई के नाम हे मंगलू। टूरी के भाई के नाम हे मंगलू। मंगलू। नी भुलाय भाटो, नी भुलाय। काबर नी भुलाय? मंगल का होही ओहा, तेकर पाय के ओकर नाम धर दे हे मंगलू। ठीक हे भाटो, हमन जात हन ना। हव। हव। ए भइया, हमला जाना पड़ही सीधा, अउ सीधा जाके टेड़गा मुड़ना हे कोंटा में। अरे, त नाम पूछे रहतेस गा? नाम पता सब पूछ डरे हों। पूछ डरेस ना? हव। अरे, वो सर में चल भइया जल्दी। ले अरे, चल। ये दिलीप। ओए। अरे, वो बताए हे ना, वो हिसाब से तो यार, मोला इही घर होही तइसे लगथे। हव। एक काम कर, आवाज लगा के देख, होही त हव कही या तो फिर नो हे कही। अरे, देख चिल्ला के। ठीक हे, आवाज लगा के देखथों। अरे, देख। कोन हे जी? ले ना फेर काकर आरो मिलत हे ना। कोन हो गा? ओ, अरे नउ ठाकुर, कोन हे गा करत हे ले? एला मैं 10 बजे के बलाहूँ, ये 12 बजे पहुँचत हे। हर दरी असने तमाशा। ए साला नउ ठाकुर, तोर साल भर के जेवर ला काटहूँ ना, त पता चलही। चला भीतरी तन। मैं हा टूरी देखइया दाई ददा हो, त ए सगा हा नउ ठाकुर देखइया हे। का कहत हे मोला? आ ले ले रे नउ, तोर साल भर के जेवर ल काटहूँ ना, त तोला पता चलही कहत हे। महूँ ह निंग ले ले सगा, तोर साल भर के मेछा दाढ़ी बाढ़े होही, तेला ए टाटा कंपनी के रापा म सोय लूँ। चलना चाहिए, भीतरी डहर निंगना चाहिए। ले आओ ही तन का तमाशा करथे ठाकुर। अइसे करो, गरम पानी निकालो। मैं धोखा खा गेंव संगवारी, मैं हमर गांव के नउ ठाकुर ए का कहत रहेंव। मैं ह बनाय बनाथों। ठाकुर हरो जी? नो हों तब ले बनाथों। अच्छा। फेर गरम पानी में ज्यादा बनाथों। ठंडा दिन में एक नंबर। हाँ, अब बॉयलर ल कइसे करथे? हाँ। ओइसने बोर के नीसथों। का सगा तहूँ अब्बड़ मजा किया। सुनत हस संगवारी? ओए। मैं तोला पहिचाने में नइ पहिचानत हों। काकर घर जात हस, नाव ला बताबे, बता दूँ। अइसे? तो जी। ए, साले मंगलू घर के देख रहे जी। अरे यार, बने ढंग के नाम ले ले। अरे, मैं कहीं नइ कहत हों गा। हाँ। साले मंगलू घर के देख रहे कथों जी। ओ ना, ए साले ल काबर आघू म लगात हस ते। अरे मंगलू मोरे नाम हे। तोरे नाम हे? तो जी। वाह, ओइसन हम बने घर आहन त। अरे, ओइसन में जोहार ले, जोहार ले। हमन तुँहर घर काबर आहन जानथस? काबर आहो जी? हम सुने हन, हाँ। तोर बहिनी ला बइठे हे कहिके। एकदम सही बात ला सुने हो सगा। हमर बहिनी ल केहो ना। हाँ। बइठे हे जी। बइठे हे। बइठे हे रे भाई। त उठ के रेंगथे त नी रेंगे? दिमाग खराब हे। ए सगा। ओए। ते सोचत होबे हमर बहिनी ल कानी खोली होही कहिके। हाँ। काम बुता कर डारथे। काम बुता कर डारथे जी। तो जी। बात अइसे हे सगा। हाँ। हमन तोर बहिनी ला देखे बर आहन जी, देखे बर। देखे बर आहो जी। हाँ। अरे बढ़िया करे सगा, तुमन ही करे राम में कका ल बलात हँव। ले बुला। हाँ, हाँ। ए कका हवस कका? ए कका। ए। हा काबर चिल्लात हस रे? बने होगे, संघर गे ते। का बात हे बाबू? काका, हाँ। हमर घर सगा हे। सगा हे? हाँ। देख बाबू, अतिथि देव भव कथे। हाँ। घर में सगा मेहमान आ जाथे ना, हाँ। तो बैठे उठे बर देना चाहिए। ओहो। हाँ, भजन करना चाहिए। अरे, मोला बैठे म घलोक नहीं दे हो का? कस रे? चल, का भीतरी। कहाँ के सगा हे, कोन हे, काबर आथे, कैसे आथे? ये दे सगा वाला। अच्छा। जोहार ले, जोहार ले, जोहार ले। सगा, आप मन ला पहचानत नहीं हों गा। हमन ह मुरमारी रथन, मुरमारी महाराष्ट्र। अच्छा, मुरमारी रथो गा? हाँ, हमला हेमलाल भाटो भेजे हे, तुहर यहाँ बैठे लड़की हे कहिके। अच्छा, वैसे सही घर में पहुँचे हो त अकेला आत हो गा? अकेला नहीं आय हों, हमर गांव के सरपंच ला लाय हों, सरपंच। अरे ला भैया, घर तरफ ला। ले, लानत हों। ए भैया, तिलोक इही घर हरे, अंदर में बुलात हे। अच्छा, ये घर हे, अंदर बुलात हे। हाँ। अरे चल भैया, अंदर बुलात हे यार। ले चल। अरे ये दिलीप। ओए। अरे, इही सगा मन हे का गा? हाँ, हाँ। ये मन हे ना? हाँ। जय जोहार, जय सेवा सगा। जय बुढ़ा देव। जय बुढ़ा देव। जय बुढ़ा देव। तीन चार ठन बैठे हमन ला पीढ़ा देव। सगा। ओए। हम तुमन ला पीढ़ा नहीं देन जी। त का दुहू जी? कुर्सी देबो। ले बनही। ये दे काका सन गोठियाव। हाँ। अच्छा, ले सगा सुनाव गा। कुर्सी में बैठे हे ना? हाँ, हाँ, हाँ। वही लड़का हरे। अच्छा, वही लड़का हरे। हाँ, ये हमर गांव के ग्राम पंचायत के सरपंच हे। अच्छा, सरपंच हे। हाँ। हाँ, हाँ। एकर एक बार शादी हो गे हे। अच्छा। एकर एक झन छोटे से टूरी लइका हे, एक झन छोटे से टूरा लइका हे। मतलब दो झन लइका हे। दो झन लइका हे। हाँ, हाँ, हाँ। लइका मन छोटे छोटे रिहिस तब के ओकर माँ गुजर गे। अच्छा, अच्छा। हमर भैया हो जाथे पंचायत के सरपंच। हाँ, हाँ। पंचायत ला संभाले या लइका मन ला संभाले या घर दुआर ला संभाले। अच्छा। तभी लोग लइका घर दुआर ला संभलइया ला बैठे लड़की चाहिए। अच्छा, लड़की तो है सगा, पर जो लड़की है ना, मोरो लड़की नो हे। नो हे। मोर पड़ोसी भाई के लड़की हरे, ओकर माँ बाप गुजर गे, हाँ। तो लइका मन मोरे घर में, मोरे आधार में रथे। जो लड़की कहत हो ना, हाँ। ओकर भी एक बार शादी हो गे सगा। हो गे रिहिसे। अब ना जाने ससुराल में का झगड़ा लड़ाई होइस का नहीं, लइका के तलाकनामा हो गे हे। ये तो बढ़िया बात हे सगा। अब वही लड़की हर हे सगा। ठीक हे। तो बात अइसन हे। कइसन हे? दोनों झन बातचीत करे में नहीं होय। नहीं होय भाई। लड़का अउ लड़की ऊपर हे। हाँ। अगर मन पसंद कर लेथे तो फिर बात ह तय हे। अइसे? एक काम करो, आप मन बैठे रहो, हम लड़की ल दिखा देथन। ठीक हे। अरे ये मंगलू, ओए। अरे सगा मन ला पानी वानी घला नहीं दे हो रे। भुला गेंव काका। कहाँ हे पार्वती, पानी वानी दिही? मैं दीदी ल देवात हूँ पानी। ये दीदी, ले नहीं, यहू घर में नहीं हे। देख कल ले नान्हे टूरी कहाँ जाथे, कहाँ नहीं, एकरो दउहा नहीं गा। ये दीदी हवय का? मैं जाऊं कैसे पनिया, हाय लगे जाए पनिया, मैं जाऊं कैसे पनिया, लगे जाए, हाय लगे जाए पनिया, मैं जाऊं कैसे पनिया, लगे वाह, पानी में गे रहे दीदी। हाँ गा। बढ़िया करे दीदी, बोरिंग ले पानी ला दे रहे। दाई जी, बड़ा काबर चिल्लात हस गा? काबर चिल्लात हे कथा दीदी? हमर घर सगा हे। सही सगा हे। काका बलात हे घर तन चल। ले चल गा। काका। हाँ बेटा। पानी में गे रिहिस गा। अच्छा काम करिस बाबू। ये पार्वती। हाँ काका। हाँ तो बेटी। काय गा? बड़ा खुशी की बात हे बेटी, आज ऊपर वाले की मर्जी। आज हमर यहाँ सगा हे बेटी। दई, हमर घर सगा हे का? हाँ रे लइका, वो सगा मन तोला देखे बर आए। मोला देखे बर आए। हाँ बेटी, एक काम कर, लोटा में पानी ले जा अउ भाव भजन करके आ जाबे। का होही गा? अउ सुनत हस पार्वती, अगर सगा तोला पसंद आ जही, तो ये बात ला जरूर बताबे बेटी। नहीं, का होही गा? हाँ दिलीप, अभी टूरी ह लोटा में पानी धर के तोला देखे बर आही। हाँ। तहूँ ह बने ढंग से देख लेबे, अउ पसंद आ जाही ना, सच ले बताबे मोला। अरे यार, अरे मैं तोला नहीं बताहूँ, कोन ला बताहूँ रे? अरे मैं तुहिच ला बताहूँ, ते बिल्कुल चिंता च मत कर। हाँ, हाँ, विदे, विदे आवत हे ना। अरे कहाँ आवत हे कथस यार? विदे गा। काला यार। अउ ये देख सगा, गोड़ दे बर पानी नहीं मांग। खुश रहो, आनंद रहो, जुग जुग जियो। ए भैया, हाँ दिलीप। तोर हिसाब से ए टूरी ह कइसे रही? अउ तोर हिसाब से कइसे रही मोर भाई रे? मोर हिसाब से ए टूरी ल देखथो, हाँ। अउ तोला देखथो, दोनों झन पूर के तैयार हो। अरे यार, तहूँ कुछ के कुछ बोलथस रे। अरे ते तो बइला भइँसा समझ गेस। अरे लड़की मोला पसंद हे अउ लड़की ला पसंद हे या नहीं हे पूछ सकथस, अगर नहीं कही ना, हाँ। यहाँ रुके से कोई मतलब नहीं हे बाबू रे। हाँ। अउ कोई दूसरा रास्ता देखना हे। अउ सुनत हस, हाँ। हमर जो घर के बात हे ना, सारी बात ला बताए के प्रयास कर, कोई बात ला मत छिपा। हाँ। सगा ला जमही तो हव कही, या तो फिर नहीं कही। तोर पसंद ते मोर पसंद। ए सगा। हाँ, का बात हे सगा? हमर भैया हे ना? अच्छा। तोहर लड़की ल पसंद कर डरिस। पसंद कर डरिस। हाँ। ये तुहर डहर ले बड़ा सुंदर बात हे सगा। महूँ लड़की ल पूछ लेथों, हाँ। फिर बात ला आगे बढ़ा लेबो। ले ठीक हे, पूछ ले। ये पार्वती। हाँ काका। आ तो बेटी। काका। जो कुर्सी में जो लड़का बइठे रहिसे ना, उही लड़का हरे बेटी। का होइस गा? अउ जो लड़का आए हे, ओकर दो झन लइका हे बोलथे। एला अच्छा सोच ले, विचार ले, हाँ नहीं मनपसंद के बात ला बता देते कहत रहे नोनी। काका। हाँ बेटी। ते कइसे गोठियाथस गा? मैं अच्छा बात ला कहत हँव। सुनत हस काका? हाँ। त ये गरीबी ला जियन देबे, वहाँ जाए बर तैयार हे गा? वाह रे लइका, इही जबान ला सुनना चाहत रहेंव बेटी। हाँ गा। ले जा बेटी। ये सगा। ओए। अरे लड़का ला हमू ला मन पसंद हे भैया। तहू मन ला पसंद हे। हाँ। हमू मन ला पसंद हे। त अइसे करो। कइसे का? बिदा के तैयारी करो। तहू कोई चीज लाओ खा वाले हिसाब। अरे कम से कम मोला 2 दिन के समय दे रहते सगा। 2 दिन के समय? हाँ। मैं तोला सबो बात ला बता दे रहेंव सगा। हमन छोटे छोटे लइका मन ला शाम तक घर आवत हन कहि बता दे हन। अरे, तहू मन बड़ा समस्या में पड़े हो सगा। हाँ। कोई बात नहीं हे सगा, कोई कुंवारी लड़की नो हे। नो हे। मन पसंद वाले बात हे। हाँ। ते बिदा ल कहाथस, मैं आज ये बिदा ल देहूँ भैया। ले ठीक हे। ये पार्वती। हाँ काका। आ तो बेटी। काका। बिदा के बारे में सगा मन से बातचीत हो गए हे, तो बिदा करना आज ही हे। तो एक काम कर, तोर सहेली हे, तोर बहिनी हे, एमला बुला के ले आते कहत रहेंव। का होइस गा? ते कहाथस काका? हाँ बेटी। मोर सहेली मन ला बुला के ला लेथों गा? ले जा बेटी। हाँ काका, सुनो तो या बहिनी हो, आज मोर बिदा होवइया हे, बिदा करे बर आहू ना? ते आबे नहीं छोटी? पक्का आबे बहिनी ना? पाछू डहर के दाई मन ला घलो नेवता हे, अउ ये बहिनी मन ला घलो नेवता हे, साथ में ये मोर भाई मन ला नेवता हे, ये पाछू वाले भैया मन ला घलो नेवता हे। देख तो या, मैं तो गोठिया गोठ के मारे तोहरे मन का भुला गे हों। मोर तीन झन बहिनी बुला के लाते, साथ में पक्का जाबे ना? पक्का आबे छोटी। आइए सुखमती बहिनी। कइसे करा के रे, अब भी आ तो। ये मन ला जिंदगी में नहीं उसरे वो। अरे, हमें तो वाह, तहू मन आ गे वो। ए बाप रतन भैया। ले खुश रहो बहिनी, खुश रहो। तुंहर सुरता ल करत रहेंव, कति जाना हे कहिके। आई जोहार ले भैया, जोहार ले ना। बहन के दुहन त नींद ह पड़ जाही। कोई बड़े भाई ला जोहार ले कही भकली। त कइसे कथे ते बेटा? पाँव परत हँव भैया कथे नोनी। ले सुते रहा कथवा। ये बोल ले बड़े का तो। ये बहिनी। आई काय का? अच्छा, अगर सब बहिनी मन सकला गे। सुनत हस बहिनी, हमर घर सगा हे, भांटो होइया, जा पाँव लगी कर डर। हाँ का?